रोपा ख़ल्ल नू तो नीन गा हलुमान बंदरा अड्डो मनखा बेसे एथेरदय। अक्कुन गा सपड़ारकय की कुद्दा का लगदय ख़ने तो बहुत हीरो बेसे एथरआ लगदय। एन्दरा कत्था रई? निंगा गे हिसगा लग्गा लक्कन इला? हव मा लग्गो का। अरे बाप रे, मेना रोपा ख़ल्ल नू निंग्है चोतोर चोतोर उइये, अड्डो निंग्है तहाँ ख़ोला ती लवआ लवआ निंग्है बंदरा कमई ची, हलुमान कमई ची होले, एन एन्देर ननोन। रोपा ख़ल्ल नू गा ऐसे भी चोतोर रई दिकिम, असन नलख नन्ते नन्ते ने माने काले दिकिम, कर्रू बेसे एथरे, लेकिन कुद्दा काले होले एन्दरा, निंग्है सपड़ारा निंग्है फुल पैंट गुट्ठी, जींस गुट्ठी, टी शर्ट गुट्ठी एन्दरा मला एन्दरा अत्ता कुन्दरा और नगद ती निंग्है इसुंग बेक गुट्ठी जमा लगा रआ और मरचा मला, अक्किन मला अदी ख़ोख़न कुद्दा कला नी एकासे दव मा एथरदिन, अक्किन मला, लेकिन एन्ने मा सोचा कि असन एन्ने पेल्लर ने खुश नना गे अत्तिका कुन्दुरका रअदन, अक्किन मला, नीम एन्ने सोचा ओंगदर, अक्किन मला, ऐसे तो निम्है ख़न्नु खराब रई, खेबदा खराब रई, अदी संगे संगे दिमाग हूँ खराब मनी काली निम्है। एंग्है लगे ठीक रई। बाप रे।